मंडपेवाळेन पेलो धन्यता दूचू। ओर नंतर हमारो सुभाष राठोड गंगाखेड, हमार लाखा बंजारा, म्हणजे करारो यूट्यूब छ, मालम छ काई? जेन लाखा बंजारा कछ नी, लाखा बंजारा यूट्यूब, सुभाष राठोड गंगाखेड। ये ठिकाणेर ऊपर बारक्या महाराजेन मोटो करेरो, मोटे महाराजेन बारक्या करेरो, जे रेस रच नी गाडी दबायरो, असो हमारे सुभाष राठोडेन विनंती करू छु। आणि ये पब्लिकेम जे बेटे छ, मामा, नाना, मार गुरुजन, शे महाराजेर नाम लेपेक्षा हरे भरे रूपेम बेटी जकोण मारी याडी भेने प्रभाती, असो सुंदर कार्यक्रम महाराजेरो कीर्तन आता हियो। आणि याडी भाग्यवान छ भेन काई। याडी तम घुंगटेवाळी, पांबडीवाळी, साडीवाळी बेटी छो नी, हानु भाग्यवान लागच। आबाळ अतरा हेरो तो खाये बी दच कोनी को केरतो म। पण चकाचक जेर पुण्य होच, जे याडी धर्मात्मी रच, जेर बेटबेटा असे पात्र दान करच, जेर बेटबेटा अशी पंक्ते वटाडच, जेर पेटेर माई मोटो गम छ, वोन काई कम छ। कारण हमारे डॉक्टरेर कोर्स करे सारू बाजीराव महाराज, वोन 5 वर्ष लागच। डॉक्टरेर कोर्स करेन 5 वर्ष लागच। हमार फुफा बगर भांडवली ये पार, बगर भांडवली, न शिक्षण, न कती काई, कती कोर्स छेनी, काई छेनी। आणि आज चार दाडेती ऊ केमेलो तो, जे लोक आता आवाळ छ नी, वो लोकून ऊ केमेलो तो, मार मातोसरी याडीरो कार्यक्रम छ, तम आजन सवार आता आव मत। जना जना ये रोडेन जाते हेणो मनक्या उन्हेन मालम हेणो। आता हायेस्ट गाडी जनो इमाईन तळो हेणो, मोठे मोठे दवाखानेम हानू लोक रियायनी, डिग्री करे करायवाळे कन रियायनी। पण हमारे फुपारे घरे मुंडागळ वोन बाटीच खायन टाइम छेनी, बाटी खायन टाइम छेनी। विनंती करन 2 मिनिट थांबो। म जेवण करन आवचू करन कचन काई काई टाइमेन जेवण करेनी। ई जर आशीर्वाद हेणो नी, मंडपेम म हानू का केरोचू, येन आशीर्वाद याडी बापेरो पुण्य लागच, साधू संतेरो आशीर्वाद लागच। आणि जे जगद्गुरु सेवा भाया रामजी नायकेरो पोतो भीमारो बेटा, याडी धर्मणीर पेट जन्मेन आयो, सती सामत दादा हमारे फुपारे घरेम छेनी। सती सामत दादा हमारे फुपारे ये घरेम छेनी, दवाखानेम छेनी। सती सामत दादा मारे फुपारे हुरदेम मारोती रायेर नाई पेटेम छ, वोर होटेम छ, करन वोर हातेन येस, वोर हातेन असो येस छ, की निस्तू अंगारा भंडारान लिंबू कछ नी, वो माईती हमारे आज भये असे पुनार माई बंगला, पुनाम बंगला, जेन रियेन जाग छेनी वोर पुनाम बंगला, वोर नितुडेन सिटीम देटे गामेम तो आवडा भये रोडे बंगला, ई जर उपकार हेणो, तो जेर बॅनरे फुटू छ, वो मातोसरीरो उपकार छ। हमार फुपालार सती सामत दादार आशीर्वाद छ, हमार फुपालार सेवा भाया, जेन आदिमाया शक्ती जगदंबा देवी, वोर आशीर्वाद छ। बोलतू बोलतू सद्देर अपशब्द हे जाय। म भजन लेवाळो, म भजन्या छेनी, मन दी तीन भजन आवच, फक्त तीन भजन आवच। मन भजनेन साथ देवाळ हमार कुंडलिक, जे तरुण तरफदार छोरा कुंडलिक, जेन शेलू तांडो कछ, मारफळारे उच गेवराई कन, वतेती हमार कुंडलिक मन साथ दे सारू, वसोज हमारो संतोष पवार, ऊ सुद्धा आता साथ देन हमार वैजीनाथ राठोड, पाची पिपळ तांडो, आपणे भाग्यम झिलकरी छेनी काई गोविंद महाराज, बदला बदलान देखा आपण काई काई होचो जको। कारण हमार बाजीराव महाराज तबला वाद्यकरी ये श्रेष्ठेम आपणे साम आध्यात्मिकेन आवडा जड जादूगारेर कांडी छ वोर कन। पण वाजेस्तानी केनी कियो कोनी। बाजीराव महाराज येळो येळी मन शब्दारे तबलारे वाद्य कामेन मदत करच। ऊ सेवा भायान म विनंती करियूं, सामा दादान विनंती करियूं आणि मार मंडळेर परिचय देतानी म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। कार्यक्रमेन सुरुवात। सती सामा दादा की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। कैलासवासी वसंतरावजी नाईक की। कैलासवासी वसंतरावजी नाईक की। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की। सब संतन की। आंकी माई मरियमा तारो रूप छ। नैणु माई मरियमा तारो रूप छ। आंकी माई हो, गळो भजन, बॅग वर वटालं। आंग सरक थोडा। आंकी माई मरियमा तारो रूप छ। डोळा माई मरियमा तारो रूप छ। ए, चराचरेमा तू भरियेरी। भरताणी समाधे मुरिया नैणु। मरियमा तारो रूप छ। आंकी माई जगदंबा तारो रूप छ। ए, चराचरेमा तू भरियेरी। चरताणी समाधे मुरिया नैणु। मरियमा तारो रूप छ। हुड़दे माई जगदंबा तारो रूप छ। नैणु माई याडियो। ए भिया, नैणु माई सारको भगवानेरो रूप लागच। हुरदेर माई याडी बापेरो आशीर्वाद लागच भेन काई? हाव। करन साधु संत केगेच। हाव। नैणु माई जगदंबा तारो रूप छ। आंकी माई जगदंबा तारो रूप छ। ए साधु संतेन माता रे नाय। झेंडा लगाई सारी देशेमा नैणु। मरियमा तारो रूप छ। हुरदे माई मरियमा तारो रूप छ। ए जे भजच तारे नामेना। झेंडा लगाई से देशेमा नैणु। मरियमा तारो रूप छ। आंकी माई रे मरियमा तारो रूप छ। हो, झेंडा दिटे काई? चौकेम झेंडा, तालुकाम पुतळा, जिल्हाम पुतळा, केर छ? वो याडीर आशीर्वाद लागच। वो बापूर आशीर्वाद लागच, याडी बापेर पुण्य लागच। येनी व्हच काई? हमारे फुफारे पुटेलार हुरदेर माई पेपर पिसच नी, पेपर कागद। जो कागदेर नाई पिसारेच ये बंगलामा। कागदेर नाई। केवढी कतरा पिसा जारेच, केवढी कतरा पिसा जारे, मापच छेनी। जीवलग पाणी रे नी, बोरेन रे दो, वावडीम रे दो, जीवलग पाणी। तम 10 एकर बागायत करो, पाणी जाटेनी। जो एकणा जर भगवाने घरेरो नळ लागो नी, तो हमारे फुफारे घरेम सेन मालम छ रे, ये परशे माई रेन म यूट्यूब पे केरो छु। वा, वा। हमार फुफा, हमार फुफीन छोडन, भाई बंदेन छोडन, याडी बापेन भाईन छोडन, जे बचे सारू, जे चार बोटेरो थिगळी भरे सारू, ई वो ठिकाणे पर जावच। अन वत जर असे बंगला बंधाताणीन आज कतराक मनक्याना, हजारो मनक्यारे मुंडेम अन्न घालच, ई उपकार केरोच। कारण हमार माऊली मारे मामा सामती उर्फ महाराज सेवागड ओर सामती आपेन 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। आणि हमारे प्रेमी गोविंद महाराज गारटेंबी येर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। आंकी माई। नैणु माई। ए। याडी परसन वच सेना नेणो माये, माया मातारो रूप छ। याडी माई माया मातारो रूप छ। हो। कारण हमारे जेर बंगला छ, जेर याडी रात्रा भाई हेन पुण्य करच, ओर सामती आपणेन 501 रुपया सप्रेम भेट दच। जेर बंगला छ नी, वा, वा। जेर बंगला छ, मोकळ्या हातेती दान करच नी, हावे। ओन सेवा भाया सामा दादा दच, सामा दादा। कारण हमारे बाबू फुफा सामती 501 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। आगी माये रेणु मातारो। रेणु माई जग। हो, हमार वैजीनाथ थानू जाधव, रेवाळो मोकुळ तांडो, ओर सामती आपेन 101 रुपया सप्रेम भेट दच। आणि ई काही आब देना केन खाल देन हात धोल दे छेनी। जलम भरोसो तुम्हारा। नारायण जलम भरो यूट्यूब पे। नारायण हरिभाऊ पवार एर सामती 51 रुपया। कारण हमारे सुभाष राठोड यूट्यूब पे वाळो, ओर सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट सामा दादा, ओर यूट्यूब पे दबा, ओर ये करेला रियल फेल जो फेल, आणि ओर हातेन येस the, सतबुद्धी द, नेणू माई जगया मातारो रूप छ। यागी माई माया मातारो रूप छ। ए साधू संतेरे आशीर्वाद। गाडी चलाई पाणी पारा नेणो। माये माया मातारो रूप छ। हुरदे माई माया मातारो रूप छ। हो, कारण पगु पडन टेजेप करो छु। सोतू वणा सती सामा दादार नाम रेदो। उठतू वणा सामा दादार नाम रेदो। हाव। कारण हमारे सामा दादा सारू कोंडीराम जाधव ये मारे भोजाई सामती आणि मार साळे सामती 101 रुपया सप्रेम भेट। यूट्यूब पे नाम रिये तमारो। जलम भरो घर बेटू देखेन मळिये। कारण भजनेम केरो छु मा। केन बलायर छ मालम छ काई? हाव। केन बलायर छ? केन? आजो, आजो, आजो दादा लाल रे। आजो, आजो, आजो दादा लाल रा। आजो, आजो, आजो दादा लाल रे। हा। ए आजो, आजो, आजो दादा लाल रा। ए आजो, आजो, आजो दादा लाल रे। हा, हा। ए आजो, आजो, आजो दादा लाल रा। हो, हो, हो। केन बलारेचा संतोष आपण? सेवालाल बापून। हा, बेटे जे मंडपे माई रेन। हा, हा। वो केन बलारेचा? कोनी? ए दादा, हो। तोन आणू लागच। आणू लागच। आणि ई जे कार्य छ काई? हा, हा। तार लाडली बेटीरो पोतीरो छ। अच्छा। तार सगा सणेरो छ। अच्छा। कारण सामा दादा, हो। तोन म येर सारू बलारो छु। कसे? आजो, आजो, आजो दादा लाल रे। वा, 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 वा। ए आजो, आजो, आजो बाबा लाल रे। आजो, आजो, आजो देवा लाल रे। ए सगा सेण बाबू राठोड रे ना। वा, वा। हाक मार दादा तोन आजो कारिया माय। बोला, बोला। हा, जमाई तारो बाबू राठोड रे ना। हाक मार दादा तोन आजो मंडपे मारे। आजो, आजो, आजो दादा लाल रे। आजो, आजो, आजो बाबा लाल रे। ए, ए, आजो, आजो, आजो दादा लाल रे। आजो, आजो, आजो देवा लाल रे। ए, बेटी जमाई हाक मार दादा तोन। बोला, बोला। तारे नामेरी आशा लागी हमनेन। हा, बेटी जमाई दादा हाक मार तोन। बोला। तारे झेंडारी आशा लागी हमनेन रा। आजो, आजो, आजो दादा। बाजीराव महाराज, हमारो काम हमार दादा कमी करच, रतू काका। आपणो दादा आपणो काम कमी करच। आपणे फुफा साम, आपणे फुफा साम नळ छोड दिनो। समुद्र्यारी एक नळ छोडो। कोण? सती साम दादा, बेटी जमाई हाक मार तोन। दादा आणू लागच नाशिक वडागळी छोडन। वा, वा। दोई याडी सती ला सोबतेन। आजो, आजो, आजो दादा लाल रे। आजो, आजो, आजो लाल रे। आजो, आजो, आजो दादा लाल रे। आजो, आजो, आजो बाबा लाल रे। ए, दुखिया उभे दादा तारे अंगणे माय। वा, वा। आशीर्वाद मांग मंदिरे माय। बोला। वादळी उभी दादा तारे अंगणे माय। बेटा मांगा दादा वो खोळे मरा। आजो, आजो, आजो दादा लाल रे। आजो, आजो, आजो दादा लाल रे। हा। ए, आजो, आजो, आजो सेवा लाल रे। आजो, आजो, आजो बाबा लाल रे। हो, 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 हो। आजो, आजो माता, याडियो, हा। पामणेन बलातू कु बलावणू लागच मालम छेनी? हा वे। आयर हो तो आजो, न तो मत आजो। हा। सतू महाराज हमारो जुनो झिलकरी, कर्नाटके स्थळी मन लेजावाळो मूर्ती, हा। ये ठिकाणी रुपर वोन सुद्धा साम दादा सेवा भाया दिनोच। हा, बाजीराव महाराज, काळो झरमाटी र। आणि ये बेटी असोच रहू। हव रे, मन कर्नाटकेन लेगो, जना म खरो सेवा भायार टेजेप केरो छु, ऊ मन र झिलकरेन। ऊ लेगो हो। म यूट्यूब पे भानू का केरो छु, ऊ लेगो मन। आणि सामत दादा, सेवा भाया याडियो, जे सत्तू करन छेनी, राठोड जो कोण ई बेटो रो, कन बाटली लेन। बरोबर? पण वर काई ह्यो मालम छ काई? आसो भय मोटो मारवाडी सिरीप दकान घालन बेसगो तालकडे। हा। मारवाडी सिरी। कुण दच ई? कोण? हाई कुण दच? हा वे। ई भगवानेर कृपा लागच। हा। याडी बापेर आशीर्वाद लागच। लागच। जना मनक्या लाल बाल बणच, जना लाल बाल। याडी रो करिया किदे दादा जना, आणू लागो तोन वडागळी छोडन। याडी रो करिया बनाये दादा जेना, आणू लागो तोई सतीन सोलेन रे। आजो, आजो, आजो दादा लाल रे। आजो, आजो, आजो दादा लाल रे। आहा। ए आजो, आजो, आजो बाबा लाल रे। आजो, आजो, आजो बाबा लाल रे। हो, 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 हो। तुकाराम। तुकाराम, ये याडीरो बेटा, ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट हमार याडीर कार्यक्रम। धन्यवाद। जना आंबा पुरणपोळी कच नी, हा। आंबा पुरणपोळीरो थापन जेवण होच न अडकारी महाराज। जो आज चारी बेटा, चारी लाडली बेटी, भळताणीन शहेन असो सुंदर कार्यक्रम करच। याडीर हातेती धर्म कमी पडगे हेणो, याडीर हातेती कार्य कमी हेणो, कारण भव्य कार्यक्रम लार घडायवाळो हमारो, 100 पानेम एक पान रच कच नी, 100 मर जाणो पण एक न मरणो। शंभरेरो दशेरो पासिंदार हमारे बाबू फुफा। जना भगवान दिनो घणे भगवान फुफा पर क्या पिसावाळ ज्यादा छ। भगवान फुफा श्री घणे पिसावाळ ज्यादा छ, पण हानो दान करेवाळ मनक्या कमी छ। हा। तम देखरे छो? हावे। रोडे पर। हा। भय असो कार्यक्रम घडान। हाव। देना को तो खेत लेव कोणो, गाडी लेव कोणो। हा। इलेक्शनेन कती पिसा घालणो नी। हावे। हमार फुफा अन्न दानेम पिसा घालच। हाव। हमार फुफा साधू संतेन बलावच। साधू संतेर आशीर्वाद लच। साधू संतेर आशीर्वाद। कारण हमारे रतन सकाराम चव्हाण रेवाळो माजलगाव, ये मारे सगे काका सामती जन वजन भजनेम ऊ मार खरो कमाल करच, एर सारू कमाल करच। एक दोन छेनी मोबाईल नंबर केतो आहे नी, पण आख्या तेलगाम भडुळी तांडे माईती जेर शेर खिशेम मोबाईल छ, कर्नाटक, आंध्रा, जना तामिळनाडू स्थानी हमारो एक बेटा हानो नायकी करच आणि जगेम नाम करच। कारण ओर सामती आपेन 101 रुपया सप्रेम भेट। ऊ दिनो ख्याती सती याडी, सामा दादा, जगद्गुरु सेवा भाया, ई चारी वडीती दिये, चारी वडीती। अब एक विषयन सुरुवात करियाळो छु, याडियो शहेन सांभळजो। हा। गदा। हा। दी। गदा। दी। पण एक गधा बाजीराव महाराज। हा। पुटे पर वाळू। हा वा। इटे। हा वा। धूड वावान अतरा अतरा चट्टा जामेले। हा वा। केपरेती? पुटे पर। पुटे पर। आणि सर्कले माईर एक गधा। हा। सर्कले माईर गधा काई कर? आतेर स्टेजे परती उपडो। हा। गाडीम घाल। हा। आणि जत सर्कल होणो वतच गाडीती काढ। काढ। इटे वायवाळो, म संसारे रूपीम तमने पटाये सारू केरो छू। हा। इटे वायवाळो गधा। हा। बम बोलरो बम, खालेन टर। हा वे। एक पुळी नाकेनी। हा। मुठी भर खड कोई दियेनी। हा। पण एक गधा चोरो चट झेरो खाखान। जन ये गधारन सर्कले माईर गधार गाठ पडी। हा। जन ई केरो, ई तो मारो भाई दकारोच क लागो। हा। जन येर काई सेवा, साबण, सोडा, पावडर, धोयेन जो सेवा, हा। वो गधार। आणि येन कोई पूछेनी, कोई पूछेनी। हा। वकडी प चिपाडा बुरकुंड खावा ई गधा, वा, कोई पूछेनी। हा। जन ये दोई जणार गाठ पडी जन। हा। सर्कले माईर गधान ई खेतेम काम करेवाळो गधा कियो। हा। भिया। हा। ए भिया। हा। वो के लागो, आओ। काई खायेन सोई छ? अरे अंजीर, खोबरो, बदाम खायेन छ तोन। हा वे। अन तोन स्टेजे पटा भरो रान चालेर छेनी, स्टेजे छोड रे। हा। सुकारोची का कला। हा। काम करेवाळो गधा कियो। हा। तारपेक्षा तो म हानो ढेरी छोड मेलो छू। सुकारोची का? हा। जन सर्कले माईर गधा कियो। हा। तोन को काई कला। 10 वरस हेगेच कलागो, 10 वरस। हेगे। मन खायेन कमी छेनी। हा वे। भरपूर छ। हा। पण सुकायेरो एकच कारण छ। काई? काईच कलागो। काई छेनी। हा। सर्कलेर माई एक घण भारी कुंडी छोरी छ कलागो। हा वे। आणि उ सर्कले माईर छोरी, हा, सर्कलेम खेळ करेर वणा, हा। हानो खंबा फेकन दोरी बांधच कलागो। हा। आणि वो दोरी पर वो छोरीन चढावच। हा वे। वो छोरीन चढावच। हा। आणि वो छोरीन वो मालक कच। हा। सर मालक कच, तू जर हेट पडी, हाय। तो गधान दे दी। हा। सर्कले माईरो मालक वो छोरीन कच, तू ये दोरी परती जर हेट पडगी, तोन गधान। एक गधान दे दियो। हा वे। 10 वरस हेगे कलागो, आकी सुद्धा टमकारू हानूच देखरो छू। हा। छोरी काई हेट पडरी कोनी कलागो। हा। ओर सारू खाणो सुद्धा आंग लागरो कोनी। हा। आणि ई कलागो वसो काई छेनी बापू आपणो। हा। मलकेर काम करू छू। हा। वकडी परेर चिपाडा पंदाड खान लट पडो छू। हा। अब म तमने ना केरो छू मालम। हा। नी या, भाई भाईरी दुश्मनी लगाडेवाळी तम बेटी जकोण छो। भाई भाईरी दुश्मनी लगाडेवाळी तम छो। हा वा। तम भाई भाईन न बोले देवाळी तम छो। छ, छ। हा, सारी घरेम धिंगानो हेरो होणो। हा। ये मार काका दादारो छेनी। हा। घरेम जर धिंगानो हेरो तो तमार सारू। हा वा। असे बंगला बंधाते होणो तो तमार सारू। हा। हा, बंगला बंधाते होणो तो तमार सारू। हा। घरेम धिंगानो हेतो तो तमार सारू। करन तमने भजनेमा संदेश देरो छू, संदेश। लडो मत याडियो, येळा छा थोडी, मत तोडो भाई भाईरी जोडी। लडो मत याडियो, येळा छा थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। लडो मत याडियो, येळा छा थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। हो, लडो मत याडियो, येळ छ थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। मत तोडो हमार भाई भाईरी जोडी। वाह। ए या, एके याडी रे, याय झाला मेनाय। खोस खोस बाटी खादे हम घरे माय। ये ध्यान करो याडियो, येळा छा थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। लडो मत काकियो, येळा छा थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। ए, एके याडी रे, याय उदारे नाय। ए, बोल मिठू। खोस खोस बाटी खादे ये घरे माय। हा, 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 ध्यान करो याडियो, येळा छा थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। लडो मत काकियो, येळा छा थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। ओ, लडो मत याडियो, येळ छ थोडी। मत तोडो मत तोडो हमार भाई भाईरी जोडी। वाह। पगु पडन केरो छू। हाव। भाई भाईरी जोडी हमारी मत तोडो। वाह। करन हमार सत्तू महाराज दुकानदार ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। उ दिनो ख्याती जगद्गुरु सेवाभाया सामक्याडी जेतालाल महाराज रकाडिये सुकेती। तोडो मत याडियो। लडो मत याडियो, येळ छ थोडी। मत तोडो तम भाई भाईरी जोडी। हा। हा, महाराजेन देणगी आई वाईच। विठ्ठल राठोड 21 रुपया, किसन नारायण जाधव येर सामती 21 रुपया आणि सुनील प्रवीण राठोड पाथरी यार सामती 21 रुपया, लक्ष्मण जाधव येर सामती 51 रुपया आणि बालासाहेब पवार येर सामती 11 रुपया। ये लकेवाळो जरा अक्षर सुधो काढ, हम ज्यादा शिक मिले गुण। लडो मत याडियो, येळ छ थोडी, मत तोडो भाई भाईरी जोडी। लडो मत काकियो, येळ छ थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। ए, खोस खोस बाटी खादे घरे माय। असो परमार काढे आंगणे माय। आहा, ध्यान करो मामियो, येळ छ थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। लडो मत काकियो, येळ छ थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। ओ, म तमने का केरो छु हानू? हा। नाळी बापे माईती बेटा ह्याळोच। ऋतु काका, हा। बापे माईती बेटा नाळी ह्याळोच सतू महाराज। हावे। पण घोळ कत वेरो छ हमारो? कत? ये तो नाळी हेरे। हा वा। पण डोकरीन डोकरान सुद्धा बोले कोनी देरे। हावे। डोकरी डोकरान तम आता छेनी भेन काई। हा। एकांदी हेणो जेन रे दो। हावे। याडी बाप जे तयार किदे जेन बी हमनेन बोले कोनी देरी। हा। हा, बापे माईती बेटा नाळी ह्याळोच, खर वात छ। खरोच। पण नाळी केन कररेच मालम छ काई? हा। याडीन बापेन सुद्धा नाळी कररेच। याडी बापेन। हा। बारक्या साम याडी आणि मोठे साम बाप। कर्म कचकच फोडणो काई। हावे। याडी बापेर बी दिजा घे लाग। हाव। करन भजनेम केरो छु म। हा। ध्यान करन मानो वातेना। ये, ये, सोने सरीको मळो जीवन। ये, ये, ध्यान करो याडियो, येळ छ थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। लडो मत काकियो, येळ छ थोडी। मत तोडो भाई भाईरी जोडी। ओ, लडो मत याडियो। हे दो नी एकांदी भाईर, असे बंगला हे दो। हाव। पत्रेर शेडेम रो। हावे। सती सामादादार नाम लो। हाव। सामकायाडी जेतालाल महाराजेर नाम लो। लो, लो। ए या, हा। बंगला हेगोणो नी तो पत्रेर शेडेम सोवो। हाव। पण जेनी दिले दिये दान, हा। त्याचे करा चिंतन। वा, वा। भगवानेर नाम लेन सोवो। हावे। पेटेर माई आसराई आयनी, मसोब आयनी, तम जन पेटेम सोचियो नी। हा। वाईट सोची, हावे, तो वाईट जिंदगी मातानी हा। पेटेर माई दुखणो होच। होच। घरेम अंधारो होच। हा। कारण शास्त्री साहेबराव महाराज क्यो? काई? अरे जीवने मातानीन हा। थोडा दाडेर पामण छा। छा, छा। चार दाडे सारू पामण आये छा। हावे। पामणचारी याच करो, पामणचारी याच। दादारी वली खायन घणी कडी रे, खाना देखो लागिया गोडी राय। मारे गुरुरी वली खायन घणी कडी रे, खाना देखो लागिया गोडी राय। ओ, मारे दादारी वली वा। खायन घणी कडी रे। ए, खान देखो लागत। खान तो देखो लागच वर गोडी। वा। मारे याडीरी वली खायन घणी कडी। ए, खान देखो लागत गोडी। मारे झेंडारी वली खायन घणी। कडी रे, खान देखो लागत गोडी। ए, जे खादे ते ये वली नाय। ए, बोला। नाम मेला गे पोथी पुराणे माय। बोला। मारे बापुरी वली खायन घणी कडी। ओ संतेरी वली खायन घणी। कडी रे, खान देखो लागत गोडी। ओ, तम खावो, तम खावो न दुसऱ्यान खराव। दवाखानेम ताप आवगो तो दवाखानेम जावा छानी। हाव। डॉक्टर ट्रीटमेंटेरी गोळी दच। हावे। आणि वो गोळीम काई छ मालम छ काई? हा। खातुळा वो काई चॉकलेट छ काई? वो काई मीठ गोळी छ काई? कोनी। खायर वणा कडी गोळी कसको लागच। हाव। आणि वोन जर खादे नी तो माईर दुखणेर बेमारी भार जावच। हो। पण गोळी कस छ ऊ? कस? कडी छ ऊ। गोळी कडी छ। कडी छ। हावे। कडी गोळी खादे तो दुखणो जावच। हा। करन भजनेर माई केरो छु, मारे दादारी वली खायन घणी कडी। खान देखो लागत गोडी। मारे बापुरी वली खायेन घणी कडी। ए, गोळी खादी मार साम का याडी। जेतालालेर पगेम पडी। ए, ये उमरीन मठ बंधाई भारी रे खाये जाना। मारे संतेरी गोळी खायेन घणी। ओ, सेन मालम छ ई गोळी कुण कुण खादो? ई गोळी बाल ब्रह्मचारी रामराव महाराज खादो। हा। ई गोळी सामका याडी खादी। हाय। ई गोळी जनाबाई मीराबाई खादी। हा। कारण मालम छ काई? हा। आता बक्कळ जनाबाई हेणो। छ, छ। मरगी की नामच छेनी। हा वा। पण जे इतिहासेन पोथी पुराणेन नाम रेगे छ नी, हाय। वो जनाबाई आज भी छ, छ। पोथी गीता वलताय हाय। कि वो जनाबाईरो नाम आज जन्मेन आई हेणो। हा। असो कार्य करन पोथी पुराणेन नाम मेली, पोथी पुराणेन नाम। गोळी खादो परलाद बाळा जनाय। ये, ये जलम तू टाळी वजायो नगरी माय। मरताणी नाम अमर वेगो वो मारे। मारे संतेरी वली खायेन घणी कडी। ओ, खावो, खावो। ई वली खावो। दारू मत पियो। हाव। दारू जराक निशा रच। हावे। घरेर बरबादी होच। होच। पण हाई जर एकना खादे नी, हा। तो जिंदगीरो दाडो निकळच नी, ये बल्बेम वजाळो छ। हावे। जो ये 3.5 हातेर घरेर माई वजाळो होच, वजाळो। कारण आज हम जे महाराज छ नी, हाव। हमार सुभाष महाराजेन केरो छु म। हा। युट्यूब वाळेन केरो छु, जे महाराज छ नी, हा। ये महाराजेर पत्रेर शेडच निकळे कोणती। कोणती निकळे? नाही, मग खरो केरो छु बाजीराव महाराज। हमार शेड निकळे कोणती? कोणती? हा। हमार खिसेम पिसा छेनी। छेनी याडी हो। हा। पण चारी वडी जाओ, चारी वडी। हा। दिशान जाओ। हा। कतेरो महाराज। हा। नायकेर नायकी डगरगी। चलेगी। नायकेर टांडेर नायकी डगरगी। हा। कतेरो महाराज, दी भजन आवच। हा। फलाण्या माऊली महाराज सेवागडेरो। हा। कतेरो महाराज। हा। गोविंद महाराज गारटेंबी। हा। हा। शेष नारायण महाराज। हा। अरे, महाराजेर नामे बी जरा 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 वली खादे नी। हा वे। तो दुनियाम अन लोक कररेच केर सारू? हा। रतू काका, केर सारू कररेच लोक? नामे सारू। बंगला केर सारू बांधरेच? हा। फक्त नामे सारू। हा वे। पण हाई जर सती सामा दादा, हा। सेवा भायार एकना जर वली खादे नी। खादे। मरण देवळ होच, मरण देवळ। मरताणी मनक्या लार उर जावच, मरताणी लार उर। पुरावे सहित जर तम दिटे, हा। तो आज जे मनक्या कैक साल हम नजरेती दिटे कोनी, हा वे। वो मनक्या नाम आज उनेरो अमर छ, नाम उनेरो आज। कारण अमर हे सारू आपण घरेर माई आचे वागन जावा, आचे वागन। चार दाडे सारू आयचा, चार दाडे सारू। नायक तारी कुरपाती, हमानेन मळी बाटी। साहेब तारे लायकीती, हमानेन मळी बाटी। ए नायक तारे कुरपाती। हो, अवघड जारोच काई, अवघड जारोच काई? थोडा जारो। अवघड जारोच नी? थोडा। कारण हा। बापू तारे कुरपाती, हमानेन मळी बाटी। नायक तारे कुरपाती। हो, नायक साहेब, वसंतरावजी नायक साहेब, तारे कुरपाती। असे बंगला मळेच ओर आशीर्वादेती। हा, कलसवन अधिकारी जे मुंबई, पुणा, अरे जे लातूर, सोलापूर, बार्शीन बंगला छ नी, हा। वत हमार भाई, काका, दादा, मामा, नाना छ नी, हा। ई उपकार ओरोच। अच्छा, अच्छा। हमनेन घरेम आये कोनी दिने। हावे। हम बारक्यासो हेतो म। हा। जन हमार बापे सोबत, हमार काकाऊ सोबत म जातो तो। हावे। हमनेन ढोर बांधेरे आंगणेम बसारे लोक। हमनेन ढोर बांधेर कोटाम बसारे। हा। पाणी पियन लोटा दिने कोनी। हावे। हमनेन उचेती पाणी घाले। घाले, घाले। नंदी बळदेर नाई हम मुंडी हलाये। हा। हाई जर कृपा हेणो तो, ओ। हाई जर आशीर्वाद हेणो तो, कलस ओन अधिकारी जर बंगलाम बलारे हेणो तो, ए हमार नाईक साहेबेरो उपकार छ, नाईक साहेबेरो उपकार। साहेब तारे कुरपाती, हमने न मळी बाटी। बापू तारे कुरपाती, हो, नायक साहेब तारे कुरपाती। जे ग्रामसेवक हेणो तलाठी हेणो, जे कोई ग्रामसेवक हेणो, सरपंच, उपसरपंच, सदस्य हेते हेणो, हमने आबेसी कळोच। हम आबेसी शेर सिटीम जायरो देखरे छा। पण हाई जर उपकार हेणो तो हमार नाईक साहेबेर उपकार छ। आणि नाईक साहेबेर उपकारेती हम अतेज ताणी आये छा। कारण तम हम शहेन, जेणे दिले दिये दान, त्याचे करावे चिंतन। कारण भगवाने पर भरोसो मेला। वसंतरावजी नाईकेरे राजकीय क्षेत्रेर माई जाहीर हेणो, शिक्षणेर बाबतीम जाहीर हेणो। तो याडियो आपणे छोरी छोरान कसोटी करन शाळाम मेला। शाळाम मेलताणीन आपण कलसवन अधिकारी बनावा। एक बंगला काई केरेचो? एक बंगला। असे कतरा तरी बंगला है, पण संतोषी घरेम आची घडाव, आची जय। नाक लागच मनक्यान। कारण हमारे बाळू चिमा चव्हाण, ये मारे भाई सामती आपेन 101 रुपया सप्रेम भेट। उ दिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल सामकाडी जेतालाल महाराज रकाडे सुकेती। याडियो, मना ये कार्यक्रमेर संयोजक कर मेलेच। अब म जर 2 बी तास बोलू किदो तो मन कोई कोनी केला आता आणि तू थांब। कारण मरादार माई वचाळोच वत्ताणी पग लंबाय नी, तो इज्जत रच, मान रच। कारण म केरो छु, आपेन नाक लागच। आप तम ध्यान करन सांभळो। या टांगे होटो करन बेसो, भजन छ सेवा भायारो। याडियो, टांगे, टांगे। ए या, टांगे पालकती मारन बेसणो। हानो टांगे कोनी करणो या। जरा बेसोन टांगे आंग करिया तो लाडती बेसो। यूट्यूब पे तमारी टांगे हानोच जाळीच। कारण भजनेर माई केरो छु नाक लागच। आप केन नाक छेनी देखो भेन। सेन तो नाक छ। अब ये रोडेर कोसान पलाटेर किंमत काई छ? 1 गुंटार माई 1 एकर आवच बाजून। 1 गुंटा म 1 एकर आवच माई। पछ ये घरेर किंमत, ई घर छनी, ई बंगला छ 3.5 हातेरो। पछ येर किंमत के पर होच? कारण म तमने क्याळो छु, मारा भजन म थांब्याळो छु। येन नाक लागच, नाक। नाक लागच नी, अब केन नाक छेनी? सेन नाक छ, काळो न गोरो दीज रंग छ, काळो न गोरो दी रंग छ। कारण हमार बालासाहेब किशन पवार मारे साडूर बेटा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। नाक लागच कारण म का केरो छु, तम दी चार जणी सगाईन जाओ छो नी, सगाईन, अन सगाई देताई छोरी पाणी लान दच, पाणी लान दिनी की तम हांबळा उठो छो, हांबळा उठो छो न तांडेर लार लगी बेसेन कशेन तरी जाओ छो, जन एकेमेकेन कचो, काई बाई, जरा थोडी काळ भिने रंगेर छ, पण नाक तो तुटेनच कररीच कच। नाक तो तुटेन कररीच कच। छोरा छ, जरा भिने रंगेरो छ, पण नाक तो सुये सिरीकच छ कच। तम दिटी काई गालेन खोबडा पडरे जको, तम दिटी काई माईरी जाड दाते पडरी जको, तम दिटी काई पेटेम कती खड्डा पडरो जको, तम दिटी काई टांगेम कती आंगळी वळीच काई जको, तम दिटी काई चाळाम कती हातेन कती धोकोच काई। हा, हा। तम दिटी केन फक्त दरवाजान। अन दरवाजा म्हणजे काई? नाक। येर जर किंमत हेती हेणो तो नाकेम रेदनी छोरी काळ, पण नाकेम तुटेन कररीच कच। निटास। रे बाई, निटास नाक छ। सुई सिरीक, सुये सिरीक छोरार नाक छ। आणि ये नाके सारू आपण किंमत हेती हेणो तो जगेर माई तम जे मारी याडी भेने बेटी छो नी, तो तमार कंती तांडेर भलो हेनी। तमार कंती तांडेर भलो हेनी, तमार कंती फक्त पाच जणा सदरच। पाच जणा, पाच जणा कोण छ वो सदरेवाळ? कारण सासू ससर दी आणि याडी बाप दी, चार। आणि जेर लार आ मेली छो नी तम, जेर लार आ मेली छो, जेन मालक कच, जेन पतिराज कच, वो पतिराज। ये पाच जणाती तमारो दुनियाम नाम होच। केर छोरी छु? फलाण्या फलाण्यार छोरी छ नी। काई वागरीच तांडेम, ओर सिरीक तांडेम दुसर बोडीच छेनी। फलाण्यार बोडी छ। अर बेटी केर छ? फलाण्यार बेटी छ। अन बापडी, वो फलाण्यार छनी रू। पाच जणाम जर तम इज्जत कमाली दिनी, तांडेमा सिदोरी तमार शाई छोडेच नी लोक। तमने कोतळो तमार शाई लियेच नी। पण हाई वात तमार ध्यानेमच छेनी। तम फक्त घर कूं फोडतोय, हमार सकाराम महाराज करतो। घर कूं फुटिये? छोरान लेन भार लटकीसीन कूं निकळतोय? हमेन हमार दो, हम दो कु हेतवाय। येती दुनियाम नाम हेनी।